का साग खाए था जी? मोला भात अउ दार दे। अउ चटनी मांगो त कढ़ाई ले खा। बता, बता। जोहार संगवारी हो, हमर गांव दईहान के सबो झन मन ला नेवता देवत हो। हमर गांव कर बेलरगोंदी हावे, यहाँ आज हमर प्रोग्राम हावे, सबो झन ला नेवता देवत हो। बाय बाय, आवाज ह बैठ के हे। पहली ब्रश तो कर ले रे बेंदरी, ऐसे कहाथे देखा ये मन ह। अभी देखो, तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन ग्राम गर्रापार में, और ये हमर पूरा टीम के गाड़ी और पूरा कलाकार मन सब अभी बस में चढ़े हुए हैं, अभी उतरने वाला है। वहाँ पे सब झन देखो, ये हमर कलाकार मन कोचकिच ले बरतिया टाइप के भरा के आत हे। अउ ये गांव में अभी मंच के पूरा तैयारी चलत हे संगवारी हो एदे। इस प्रकार से पूरा तैयारी चलत हे दे। तो संगवारी हो, आ गेन हमर गांव गर्रापार में, मतलब मोरो गांव गर्रापार हरे, वो भाई मन के गांव घलो गर्रापार हरे, तब मोरे गांव समझ ले। ए भैया, हाँ, हमर से बात बात होत रथे कि बता दे। हाँ, कोमल से, हाँ भैया, होते रथे तोर सन बात। वीडियो वगैरह देखत हो आप? हाँ, हाँ। हाँ भैया। बहुत बढ़िया लगा मोला तो, हाँ, बहुत एक नंबर भैया, कोमल भैया, आप ये गांव में आके, काबर के खुद मैं भी गर्रापार के ही हरों, और ये भी गर्रापार हरे, मोर बहुत अचंभा लगत हे, हमरे गांव जैसे नाम है ऐसे करके। तो ऐसे सब हमर कलाकार मन आगे संगवारी हो, सब नहा खोर के आते घर। हमारे गांव गर्रापार में लोक रंजनी का कार्यक्रम होने वाला है, तो पप्पू जी, आप कुछ दो शब्द बोलना चाहेंगे? फिलहाल भूख लागत हे, वो खाबो, ओकर बादे तो सांझ को। चलिए हमारे घर चलो, मैं आपको पटवा भाजी के साथ में खवाऊंगा खाना। अभी पटवा भाजी मिलबे नहीं करे यार। अरे तो मैं तो खवाऊं, कहा तो चरोटा भाजी साथ खवाऊं, चल। गोभी भाजी खवा दे भाई, मन उतर जाही। गोभी भाजी? हाँ। हाँ, उसमें ये दे हमारे टंडन भाई से बात करो। अच्छा टंडन जी, बताइए। जोहार संगवारी हो, मैं बलौदा बाजार ला आंव भैया मन करा सीखे बर, थोड़ा बहुत जानकारी ले बर। त ये कोमल भैया ह दता दिस सीधा मुंह म माइक ला। अउ काय बोला मैं ह? अब जो भी हे तेला तौन ला बोल। जानते छव, जौन हे तौन हे तेन ला। गजब। अउ? अउ बोल ना यार। तैं ह। तो हमर भोजन पानी भी चलत हे संगवारी। तो ये हरे आज के हमर मंच संगवारी हो, पूरा लाइट वाइट के पूरा सेटिंग हो चुके हे। अउ ए तरफ हमर विजय भाई अउ ओकर संगवारी मन ह पूरा सेटिंग ला करत हवे। अउ हमर पप्पू भाई भी बहुत जबरदस्त तरीका से काम में लगे हुए हे। और ये हमारे क्रांति भैया जी का आगमन हो चुका है वीआईपी टाइप का। हाँ तो भैया, कैसे हुआ सफर, कैसा रहा? एकदम बढ़िया, मस्त। आराम आराम किए कि नहीं किए? आराम हराम है। गोड़ ठीक हुआ? अरे दादा रे, ये देखिए। दू ठन अंगठा में, अंगरी मन टूट गए, कहात रहिसे। दोनों उंगली। देख बे, आज ज्यादा नाचना मत। चल, ऊपर माता रानी हवे, सब ठीक हो जी, बढ़िया। ये दे हमन हो गए तैयार संगवारी हो, बाकी मन घलो के तैयार होवत हे। आज तो यहाँ के माहौल बड़ा तगड़ा लगत हे हमन ला, अच्छा ठसा परही तइसे लगत कार्यक्रम। कैसे क्रांति भैया? हाँ बिल्कुल, ठसा परही, काबर नहीं परही, काबर कि जैसन भी होही ना, वो अच्छा होही। और संगवारी हो, निवेदन है कि हमन हा कोमल के ओकर मितान गांव यानी गर्रापार में आहन, और गर्रापार के माहौल इतना प्यारा लगत हे कि पूछो मत। बहुत अच्छा जही कार्यक्रम है। और जतिक भी संगवारी होही, ओमन ह नेक्स्ट हमर कार्यक्रम हवे बेलरगुंदी में। काली, काली। काली। ओकर बाद परसों। परसों हे चारभाठा। चारभाठा सड़क चिच्चारी। अब जम्मो झन से निवेदन है कि कार्यक्रम ल देखे बर आओ और मस्त आनंद उठाओ। जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़। दी हमन का देखत हन कि दशरथ भैया हवे दुंग दुंग ले उघरा, अउ हाथ गोड़ ला खजवात हे, अउ काला काला इशारा करत हे, काला मांगत हे ते, वो ह मांगत हे फुसफुस ला। अउ कोती ये दे शेखू अभी तक से तैयार नहीं होए हे, वो ह सुते रिहिस संगवारी अब्बड़ जान ले। अउ एक दल निकले हत्थी घोड़ा, एक कोती एक दल हे दीपक अउ अभिषेक, अरे अभिषेक कथों, अविनाश अउ विक्की के दल, अउ एक दल हे यहाँ दे ये दल, जवान दल, टुरेलहा दल, अउ एक कोती हे सियनहा दल। अब मैं संगवारी हो, एक झन हावों, ये तैयारी हो चुके हे हमर। हरिओम संगवारी हो। ये हरिओम भी तैयार हो चुके हे, हाँ। वक्रतुंड महाकाय हे। लेकिन तोर कपड़ा ना तोर शकल के साथ में एकदम मैचिंग हो जाथे। हाँ, ये साल दूसरा ले लगे। हाँ। मोर बा मन ध्यान नहीं दे, मोला खुदे ले लगे। हाँ, ये हमर संचालक हे, तोर से जलन मरथे ना। जलन मरथे। ज्यादा अच्छा दिखी तहन मोर फाइल खा जाही। हाँ, हाँ। त मोर कपड़ा आप क्या कहना चाहेंगे इस बात? मोर कपड़ा लेला दे देहूँ, कोई दिक्कत नहीं है। ते स्मार्ट दिख। तो नहीं हुआ भैया। अब एक भी हमारे कनक भाई भी तैयार होकर आ गए हैं। चले, मंच के लिए तैयार हैं। और हमारे पप्पू मित्र कहाँ हैं? अब पप्पू मित्र ने कोमल, सुन ना, बंजारे में मन ना बोनस, दिवाली पर मिली बोनस। अच्छा, हाँ। बंजारे जी, दिवाली बोनस मिलने वाला है। बोरा के सिलवाहूँ मैं, बोरा के। तो ये संगवारी मन हमर मन से मिले बर आहे मन हा। हाँ, नमस्कार भाई। नमस्कार भैया। बताओ, बताओ। बस आपके नाच देखने आए भैया। कहाँ से हो? दबका से। दबका से? अरे वाह, बहुत बढ़िया। आप आए हो दबका से? तो ये भाई मन हा दबका डोंगरी खैरागढ़ से आए हमर कार्यक्रम में देखे बर। इखरे हमन प्रस्तुति दे रहे हैं एक बार, 18 दिसंबर वाले हरे ना? हमर एक ठन वीडियो में कमेंट आ रहिस हे कि जस गीत वाले भैया का आवाज ला कम कर दे रथे कहिके। बढ़ाओ काबर नहीं? भैया दे, दे, दे। हाँ भैया। ये अरे, हाँ? कम करथे आवाज ला, यही कहो बढ़ा के रखी। एकर ला काबर नहीं बढ़ा सके? एकर ला कैसे बढ़ा डरहूँ, उतनी बढ़े था। वो आवाज उतनी जो बढ़ जाई, बोले पहले सुने बाहर में जाओ। तो ये देखो, दे खिलेन भाई हा अभी लाइव आए बर अपन टाइमिंग सेटिंग करत हे दे। 11 बजे के समय ला ओके कर दिस। अब एकर चैनल में आप लाइव देख सकते हो हमर कार्यक्रम मन ला। तो आप मन हा ये टूरी हा दिन भर लाइव वीडियो देखत हे अउ बिस्कुट ला खात हे, एकता कथे एला। अबे नोनी अपन बैग से सामान निकालत हे। अब अन्नू दीदी करधन बांधत हे। और यहाँ पे महेश्वरी को बहुत अच्छे से सजाया जा रहा है दुल्हन की तरह, काबर कि उसको अभी गाना गाना है। ढीला हो गया, उसको कसा जा रहा है नट बोल्ट को। तो डुग्गू कहाँ है? एक दिन फर्क आ जाथे, का करे संगवारी। केड़ी हो गई। केड़ी हो गया हूँ हाथ में, सॉरी। दोनों ऐसे तो। अब एमन हा फोटो खिंचाए बर रेडी हो गए संगवारी हो, अभी हमन के फोटो खिंचत हो मैं यहाँ। दंड मंडित करा। Best of luck. सबके सब परीक्षा देवाय बर तैयार हे संगवारी हो। एमन सब परीक्षार्थी हरे, अभी परीक्षा में जाए बर रेडी हो गए। Hello. Hello, hello, hello. Hello, hello, कहिथस रे टूरा, गोठियास ना बतास, कोन बोलत हस रे, हाँ? मैं हाँ, क्रांति बोलत हूँ, क्रांति। ए हाय, ए, मैं बसंती बोलत हूँ, बसंती। हाँ, सुन ना बसंती। सुना ना। जब ले तोला देखे हूँ ना, हाँ। तब ले मोर दिल हा धक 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 करथे वो। त गोली दवाई नहीं खाते रे? अरे गोली नहीं पगली, गोला खा के देख ना गोला, वहू हा काम नहीं करत हे। एकरे सेती तो कहिथँव तोला। का कहिथस? स्कूल के गोरिया, गोरिया, गोरिया। अभी कौन से गाना में जाऊँ? कौन से गाना में जाऊँ? होते हैं चिड़िया। अबे यार। मजा आता है। चलो, मजा आता है। तो संगवारी हो, आज हमर ये गांव गर्रा पार में हमर कार्यक्रम हो गए संपन्न और सब एदे अपन अपन जोरा जांगड़ी में भिड़े हुए हैं। और आज बड़ा मजा आइस हे मोला तो, काबर से हमर गांव में कार्यक्रम दे ओकर पास मजा आइस हे ना पप्पू भैया। का हो गया भैया? हमर गांव में कोई कुछ व्यवस्था में कोई कमी नहीं रहिस ना? गर्रापार में तुम्हार? हाँ। कोई कमी नहीं रहिस व्यवस्था में। अरे हो ना व्यवस्था में। टमाटर चटनी लग रहिस एक तरफा। हाँ। मजा आ गया। हाँ, वैसे खाना पीना तो बहुत तगड़ा रहिस यहाँ, मजा आ गया। अब ए तरफ हमर दीपक भाई के बुता चलत हे सामान जोरे के। हाँ, हाँ, बड़े लोग रंजनी, रंजनी कहते हो। ये वाला डायलॉग एक बार बोल तो। वाह मालिक, बड़े रजनी, रजनी कहा फिरता है ना। लो देखा, लो देखा तुम्हारा रंजनी का चाल, तुम्हारा रंजनी का चाल। ये देखो कैसे, कैसे कहते हो ओकर बाद? कैसे गुल खिला रही है, कैसे का? कैसे कहते हैं? क्या गुल खिला रही है? ले, देखो, देखो। देखो, बता दे दीपक। ये सब हमर संगवारी मन ह भिड़े हुए काम में। सामान जोड़े में सब व्यस्त है। संगवारी हो, आज हमन ह जाने वाला हन बेलरगोंदी, हमर छुरिया क्षेत्र में, हमरे गांव के आसपास में है। तो आप सब झन ला सादर, एकदम झारा झारा नेवता है भाई, देखे बर आहू। महेश्वरी बला, तुम्हार गांव मन ला बला, आहू, आहू की बता, बता, बता। जोहार संगवारी हो, हमर गांव दईहान के सबो झन मन ला नेवता देवत हो। हमर गांव कर बेलरगोंदी हावे, यहाँ आज हमर प्रोग्राम हावे, सबो झन ला नेवता देवत हो। बाय बाय, आवाज ह बैठ के ही। पहली ब्रश तो कर ले रे बेंदरी, ऐसे कहा थे देखइया मन ह। अभी देखो हमर फुग्गा ह कैसे करत हे तेला, फुग्गा फुलोत हे। भगवान, और ही ना वो। तो आवन संगवारी हो, मिलथन हमर विष्णु भाई से। ये कइसे कहा थे, जब भी ब्लॉग वीडियो बनाथा तो मोला बिल्कुल ले कर सकत है। हाँ, तो ये कहा थे कि मोला कहा थे कि चल मोरो वीडियो बना और बता कि आज हमन ला बेलरगोंदी लेगी कहिके। दरअसल में यहाँ हमर गाड़ी चलाथे अभी, और ये ड्राइवर के काम करत है। तो हाँ। अपन पेट ला भरथे, भरथे एकर से पहली मोरो पेट ला भरथे। ये हाईवा ट्रक चला के, मतलब, एक्सपर्ट है ड्राइविंग के मामला में, है नहीं? ऐसे मत बोले कर, हाईवा कहाँ लागेगा? तो ट्रक तो चलाथस का जी? हाँ, लाइन गाड़ी बोल दे रहे थे। अच्छा, लाइन गाड़ी। हाईवा एकदम चट गिरा दे। अब मैं हाईवा कहा था, देश विदेश जाबे तो मस्त अलग राज। हाँ? रेती मुरमी का भरी ये समझ ले हत्ता। अच्छा, हाईवा में रेती मुरमी रथे जी? ओला रेती मुरमी वाले हाईवा कथे ना? हो गया, मोटा ही दे निकाला तुम्हें। पप्पू भाई ह का कहा थे मोला, हमर दोनों को एक वीडियो बना कहा थे दे। त पप्पू भाई, अब काबर मुंह टांगा था जी? अरे मुंह कहने से धो नहीं हो यार अभी। तो बता। भाई हो, ये डुग्गू बड़ दिन के बाद में एकर स्वास्थ्य भी ठीक होए हे, तब दे एकर कुन खेलत कूदत हे। दिन भर मुड़ी ल गड़िया के सोते रथे डुग्गू ह। ना बेटा डुग्गू? ज्यादा बात नहीं करते। अभी घलो कहते ना मोल कुछ कर दे दे। तो बन नवा वाले गाड़ी ले हन ना रे डुग्गू, ते रोवत रे तहान ले नहीं रे। 70,000 के हरे। 70,000 की गाड़ी। संगवारी हो, हमर गर्रापार में इस प्रकार से कलाकार मन के मान सम्मान करथन हमन ह। सब कलाकार मन ला दे पोहा वितरण होवत हे दे। खाई पोहा खाई नहीं? खाऊंगी। ये तो धर दी उधर। ज्यादा मत खाना, पेट भर भरा जाएगा। तो कैसा लगा हमारे गांव में आकर के आप लोगों को? हाँ, देख, दूसरा आने आने गांव में इस प्रकार से पोहा नहीं देता, हमारे गांव में आए हो तो पोहा मिल रहा है। कैसा लगा आपको हमारे गांव में? बहुत अच्छा लगा। उसी प्रकार से स्वादिष्ट पोहा भी है, खा के देखो, how tasty. तो देखो, हमारे गांव में आओगे तो इस प्रकार से खाने के लिए मिलेगा तुम लोगों को। ये है हमारे गर्रापार का कमाल। कभी आइए हमारे गर्रापार। चल, आगे बता दो बढ़िया। अबे ज्यादा बोलो नहीं। हाँ, हाँ, बिल्कुल। एक संत मिली, है नी? वो विद्वता के बारे में पूछी, बताई तो। वो ये बताई, विद्या जौन है, ये काकरो विरासत में नहीं है। हाँ, हाँ। ये तो कला है, ये तो ऊपर के देन हो जाती है। हाँ। तो वही के विद्वत्तम च नृपत्वं च नैव तुल्यं, विद्वत्तम च नृपत्वं च नैव तुल्यं कदाचन, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते। अब वही विद्या के आप प्रदर्शन करत हो। हाँ, हाँ। है नी? पैसा लक्ष्मी और सरस्वती के कभू नहीं पते। हाँ। ए पैसा दे, 5 रुपये निकाल के कोई दे दे, कतका बचिस? हाँ। पैसा कम होइस कि ज्यादा होइस गा? कम होइस। कम होइस। अब विद्या जतके तो बढ़ाओ। हाँ, वो ओतके बढ़। एकदम, बहुत, बहुत। त संत मन ही बात ल बताइन कि विद्या एक ऐसे पूजनीय चीज है, जेला जतका बढ़ाओ ओतके बढ़। हाँ। है नी? कहीं टूटी फूटी कई जगह आए हो जी, कई जगह खान पान में कहीं त्रुटि हो जाथे। हाँ, हाँ। लइका लइका में सब करत हे। हाँ। संगवारी हो, हमर गर्रापार के संगवारी मन से मिलथन। ये जम्मो संगवारी मन हमर गर्रापार के हरे। अउ अच्छा, इनमें ये का कहिथे ओकर गुड्डू? अरे, वही है ना? अरे, ऐसे आओ यार, ऐसे, ऐसे, ऐसे। ये दे, हमर भाई, का नाम है भैया? चुम्मन साहू। चुम्मन साहू जी, ये हमरे गांव के हरे। मतलब ये सबो हमरे गांव के हरे, काहे महूं गर्रापार के हरों भाई। डेली देखते ना आप बोलो। अच्छा। माया दुलार धरे रहो। जब भी यूट्यूब में जाते हैं ना, आपकी वीडियो आते पहले। अच्छा, सबसे पहले मोरे आ जाते। काबर के सब्सक्राइब करके रखे। हाँ, हाँ, हाँ। तो सपोर्ट करो कोमल भाई ले ना, बढ़िया। बिल्कुल, बिल्कुल भाई, बिल्कुल सपोर्ट करो भाई हो। त हमर नाचा कैसे लगिस? बहुत बढ़िया। नाचा। हाँ? अरे नाचा मतलब हम नाचे त नाचा। भाई साइड में तो हम मन एंजॉय करत रहे, फुल करे। हाँ। अब एक सब झन नाचा लगा था। चिल्लाते थे मन को। अरे वो लड़ाई झगड़ा हो गई से। ओके, ओके, ज्यादा मत मटका, अभी वो मटकाना है। ये दे हमर भैया, मणिराम भैया जी। बताओ भैया। भैया, कोमल भैया। जो आज दिन भर हमर मन के सहयोग करे संगवारी हो, आन तब के हमर सुतत ले लेकर के जागत ले, हमर कार्यक्रम के उरकत ले, रात भर चाय पिया है, दिल खुश करके रख दिस। भाषण छोड़े दे, हमर मणिराम भैया है, बहुत कला प्रेमी भैया है। यहू डांस वांस आथे, बहुत कार्यक्रम में भी जात रहिसे ना भैया। एक घाव चाय ली, तेम शक्कर ल भुला गे रहिस। अरे, सही में? तान में गा ना भैया। अरे, तो हमरे गांव में तभी, हमरे गांव में जान का थी, हमरे गांव सही में भुला गे, शक्कर डाले में। नहीं जानो में को बना बना के दे दी, तेरे में लाग जा। हमरे गांव में एक ठन कार्यक्रम। तो धोखा हो गइस संगवारी, मैं तो कम पीथों चाय ला, बाबू करे थे हमर घर। दरवाजा लगा भाई। कैसे लगिस? इंचे क्रस होते हैं? नहीं, मैं वहाँ खड़ा हूँ। कैसे लगिस नाचा? बेने लागिस हे। हाँ? बेने लागिस हे। रात भर देखे इसका? हाँ, हाँ। आगू में बैठे रहे? हाँ, हाँ। तब तो मुंह कैसे दिखता? कैसे दिखा? का खा है? ए, पोहा दिस हे। खास पोहा? हाँ, हाँ। कौन दिस हे? अन्नू दीदी है। मैं दे हूँ, मैं पोहा। सब बोल दे। तब मैंने पेट भर खास नहीं। एक आंधी। शाबाश नहीं दे होगा तोला। वो दे। एक आंधी से, बाई हाँ। ये रे। तो अपन ज्यादा करनी मांगते जी। हाँ, चटनी उड़ा। ये कैसे हाथ में फुग्गा? तो चटनी पीसल करते दूसरा। वो दशरथ में खाना रहा। घेरी बेरी मांगत भी गई थी। नहीं, किसी काम से। मोर बाइल घेरी बेरी मांगा था। बोल दादी का रस नहीं, अन्नू दीदी ला। हाँ, हाँ। अब दशरथ ला का कहत हस? हाँ, हाँ। सेम, सेम, दोनों चश्मा लगा दे। ए भाई, काली चटनी में हे दादा हो गई से। का? मिर्चा एकदम चबई से। और नमक हा? नमक बने रहिसे। बने रहिसे। नमक लगिस मतलब, है नी? और रात को चाय पाय के व्यवस्था कैसे रहिसे? हमला तो नहीं दिसे। तो मांगते नहीं था। और दिस तब एकदम ठंडा कन। और साग, का साग खाए रात कुन? हाँ? रात कुन का साग खाएस? का रे? क्या मस्त है, लगा सच में, ना तो आई लगत नहीं। हाँ। का साग खाए था जी? हाँ, मोला भात और दाल दे। आऊ? और चटनी मांगो तो कढ़ाई ले खा। एक कुनी की के? एक। पूरा की के? नहीं, ये कहा है? हाँ। तान ने इसने खा। अब एला का कहत हस, एला? ओ, का कहत हे? ओ, हमर लाइट वाले जी का, हे, पप्पू ल का कहत हस? भाई हरे हमर तो। हाँ? अब वो दे, वो चंद्र बिंदु वाले हे। वो आया हूँ ना। तुरंत महाप्रसाद बता दे कहते ओकरे सन। वाह, विष्णु भाई मन मितान का थे। अब एक तो ट्री बड़ फुग्गा टाइप के दिखते नहीं। विष्णु भाई मोला मिक्सचर खवाई सुबह का ना। अब विष्णु भाई ह नहीं आई। हाँ। वाह, ब्लैक बोर्ड म का लिखा था? हाँ? का लिखा था? माय विष्णु जॉब ऐसा। अरे। तन तो पढ़े लागी। ए, पढ़े हो इसने एक ठन वाला। इज्जत जोड़ जोड़ के। ले ना भाई, बोल ना, बोल। हाँ? सर के। अच्छा, विष्णु, विष्णु है, विष्णु। विष्णु है, तेकर से। अच्छा, तोरा बना रहा हो? ये इधर पुरुषोत्तम को क्या हो रहा है वो? ये पुरुषोत्तम। तकिया पठार के सुते हुआ। त तोला उंघासी नहीं लगे? वा लगथे, हवा चलथे। अब हवा नहीं चले ताने। एकदम कैसे हो जाथे। जाग जाता है। मैं तोला कहेंव, का नाम हीना ला। काकर नाम है हीना रे? इतनी शकल दिखाओ। हीना कौन है? का हो गए? अरे, सॉरी, गलत हो गया, बोलो। का बोल रहे सोला? हाँ? का बोल रहे? खिड़की खोल दो, हमें पढ़ा लगते। ओला, वो पिंकी बोल रहे का? हाँ, बोला, बोला। तहन का किस? तो वो गलत समझ गिरी। हाँ? आगू में बैठो तब बने बैठे करो के हो। हाँ। अब आज दूसरा वाला कहाँ रहा? तो वो दूसरा वाला समझत रहा। कैसन दूसरा समझत? तब बने बैठो क्या, तब वो पादे वाला। और हकीकत बात है भाई, वो इसमें तो। अब नहीं आई। हाँ। खिड़की खोल देता ना, हम लोग ठंडा ला। तब नहीं लगथे ना, खिड़की खोल देता। हाँ, हाँ। तब बने सुत के जाबे, खिड़की खोल देबे। नहीं, वो वहाँ ठंडा ला। बने लगत रहिसे। हाय, पेट पिरा गे, सब तो खा के पच गे। 5 रुपया कहाँ गंवा के? अब 5 रुपया कहाँ कमाए? 5 रुपया नहीं आए। हाँ। मैं पेट ला जोरत रहे हूँ, नहीं आए। पेट ला? पेट ला। हाँ। त नहीं जान कौन धर दी। चोरा लिस का? मीत बड़ा कार्य हो कर भी। अउ मैं हा खिलेन लग के हूँ नहीं आई, तान मोला बखानत रहा है वहाँ। का बखानत रहिसे, का बकत रहिसे? आज मैं बके। पैसा धर देस की किहिस ते? अउ वहाँ जाके देखथों साले गद्दा भर मारे रहा। अउ सान वाले पूछों त मुँह बक दे रहा है। नियत नहीं है कि? 5 रुपया में नियत नहीं है। चोरा ले। सर्दी धर ले का, सर्दी धर ले का, हाँ? सर्दी धर ले का। वाह, एक एहे वाला चलत रहे नहीं, झावा मारे वाला। नहीं, आज तो झावा मारे नहीं चलिस हे। मोर फूल बगिया वाला। हाँ। 80 वाला आ रहा है। यहाँ तक, यहाँ तक। अच्छी, अच्छी कथे वाला। 86 आ रहा है। हाँ। धान तो पप्पू भाई रहते पेट में। हाँ। पूरा मुंह में आग रही। त छींकेस नहीं त निकालेस नहीं। छींके हो नहीं, पेट में नहीं गिर के पूरा छरछर ले। नहीं, मुंह में चल रही। फिर का करबे? कामे पोछस, कामे पोछस? नहीं पोछा, सब अंदर है। बहुत सुंदर, अति सुंदर, वाह, वाह, क्या बात है। भागवत के लेके बड़ा ध्यान से। काय डुग्गू? का गौर से देखत हे डुग्गू? एकर गाड़ी में जाबो हमन। हो गए। ए देखा। अले, अउ अभी बहुत दिन रही ना नोनी।